आसमान जा रंग, वाह मुझा मौला वाह। आसमान जा रंग बेतरतीब अंग। दरिया ते सिज लहण जो तमाम खूबसूरत मंज़र। 1933 में हिते जॾहिं राबिंद्रनाथ टैगोर आयो बर्मू समाज वारनि जी पार्टी जी दावत ते, त हुन हिन किनारे ते बीह ही सिज ॾिसी ऐं हैरान थी वियो। चई वञ मूं दुनिया जा अजीब कोना ॾिठा आहिनि, पर हिते सिज लहण जो मंज़र ई अजीब आहे। बंगाल जो टाइगर हो राबिंद्रनाथ टैगोर, वॾो शाइर हो। संदसि पीउ बि बर्मू समाज वारनि जी पार्टी जो अॻुवाण हो।